हिन वक़्तु आऊं टंडोलिया जे बचाणी हाउस ते मौजूदु आहियां जिते असां सां गॾु पाकिस्तान पीपल्स पाटी जे एम एन ए पीपल्स पाटी जे ज़िले सदर ज़ुल्फिकार सतार बचाणी साहबु असां सां गॾु आहिनि हू अॼु हुन कमेटी जे वार्ड वार हिकु खां टेवीह वार्ड ताईं वाटर सप्लाई स्कीम जो इफ़्तिह कयो आहे अचो त हुन सां ॻाल्हाइणो घणो शहर शहर जे हवाले सां छोकी पाणी त सफ़ा ख़राबु थी वियो ऐं प्लस जेके आस में कालोनियूं आहिनि उी व्य से वारे जो आसपास की कॉलोन्यू कटे हुए हैं तो उत्तर बिल्डर छता कह वेचारन गरीबन के फुरे नास कर प्लॉट तो देन कोई कोई फैसिलिटी है पानी की न को गैस की न को लाइट की तो इन भी सिंधी चाहिए बाराड़ी में तकरीबन सब सिंधी वेठा तो उन्होंने हिसाब से शहर में भी मसलो हो पूरे शहर इशू भी हो तो इन कर पंजा करोड़ लागत से स्कीमी जो टन साल पीरियड में इनशाला कंप्लीट थी और ोड़ा इजाफी भी रखन ताकि अगर अगरि ॿ टे महीना हेठि मथे बि थी था वञनि ऐं महांगाई बि अची थी वञे त पोइ असांखे इहे ॾह करोड़ बि उनमें असां एड करे ताकी इहा स्कीम रुले आ, यो, यो, यो आ, आग, ऐ, न कंपलीट थी वञे ऐं शहर जे माण्हुनि खे ऐं पहाड़ी माण्हुनि खे बि हिन मां फैसिलिट कयो वञे ऐं इहो इहो आहे त हिकु खां टेवीह वॉड ताईं नाईं ॾहीं तारीख़ ते असांजी असेंबली जेके आहिनि उहे डिज़ॉल्व थींदियूं छोकी टे महीने आहिनि जे हिसाब सां अगरि तेरहीं तारीख़ था कयूं असां डिसोल्व त ॿ महीना असांखे मिलंदा ऐं हिकु या ॿ ॾींहं पहिरीं था कयूं त असांखे टे महीना इलेक्शन जी पीरियड में मिलंदा इनशा ताला उम बहितरी आहे उमेद सभिनि खे आहे इनशा त टिनि महीननि जे अंदरि इलेक्शन बि थींदा थी ऐं साफ़ सफ़ा थींदा सेंसर जो बि इशू हले पोइ उहो बि असां कोशिशि करे असैम्बली में खयों आहे बिल बि पास कया आहिनि ऐं इनशा कोशिशि हमेशह पाकिस्तान पीपल्स पार्टी तहफ़ु सां रहिया आहिनि इलेक्शन न थिया सफ़ा थिया बि आहिनि न बि थिया आहिनि लेकिन असांजे हींअर सभिनि जो आहे त हिकिड़े पेज ते वेही करे इलेक्शन थियणु खपजे इहो मुल्क जी बहितरी आहे इहो इलेक्शन त हर कोई पंहिंजी पार्टी पंहिंजे हिसाब सां विढ़ंदो उन में कोई सीट एडजस्टमेंट वग़ैरह फ़िलहालु अहिड़ी त का ॻाल्हि कोन्हे बाक़ी वॾा वेठा आहिनि उहो फ़ैसिलो पाण